लेके भागे लगा बउआ के दक्षिणा दीजिए दक्षिणा। नमस्ते संत सब, गुड मॉर्निंग। अभी हम आयल छी फील्ड में पशु सबके इलाज करे के लिए बैरेगिया में। तब वही ना देखिए कथी आयल है, देखिए आयल बजाओ ना हो भैया, बजाओ बजाओ। बैठा दो भाग रे भाग। कैसे दिया अपना सब देखे जा उधर ना हो। लेके भागे लगा बउआ के दक्षिणा दीजिए दक्षिणा। देखिए तो आदमी सब बड़ा देखे आए कूदिए क्या है न कूदिए। कत घर हो भैया, कत के इंडिया के ना अभी ना गेल बैरेगिया से चल आए। वो टोला पर गेल वाला शायद। देखिए एते आदमी सब देखे आयल वाला सब घोड़ा वाला के। ये सब शायद इंडिया के हो तेना मतलब जानकारी अनुसार हो। और ये सब है ना सब गोला घोड़ा वाला खेला पहले हो है ना अभी तो ये सब। कत घर चाचा अपन कौन जिला मोतिहारी पहले हो अभी तो आदमी सब अभी तो हाँ कनी सबके घर मोतिहारी जिला इंडिया में होगा। और ये सब है ना आगो पहले हो अभी तो पहले दोसर आदमी सब अभी दोसर आदमी सब गोरबा सब में ये सब है ना खेला कर जाएगा। जगह इच्छा है दूर के चाहे अपन दान कर जैसे।